कुरुक्षेत्र के महान शंख। बहुत बहुत पहले कुरुक्षेत्र नाम के एगो बढ़न मैदान में दूगो बढ़न सेना लड़ाई खातिर तैयार खड़ा रहली। ई एगो शांत पल रहे। एगो बढ़न घटना से पहले अचानक एगो जोरदार दहाड़ चुप्पी तोड़ देहलस। दादा भीष्म, एगो बुद्धिमान आ ताकतवर योद्धा, अपन शंख फूंकले, जे एगो शेर के दहाड़ नियर आवाज निकलस। दूसरा ओर भगवान कृष्ण अपन रथ पर खड़ा रहले। भगवान कृष्ण अपन खास शंख 5 जन्य फूंकले। एकर आवाज गहिरा आ शक्तिशाली रहे, समुंदर के दहाड़ नियर। एकरा बाद अर्जुन बहादुर योद्धा अपन शानदार शंख देवदत्त फूंकले। एकर आवाज एगो जोरदार गड़गड़ाहट नियर रहे, जे बढ़न मैदान में गूंजत रहे। ई सब दिव्य शंख के मिलल जुल आवाज आकाश आ धरती में गूंज गईल। ई पांडवन के दिल में बढ़न हिम्मत भर दहलस, लेकिन उनकर दुश्मनन के दिल डर से कांप गईल। तब अर्जुन बढ़न सेना देख के भगवान कृष्ण से बोलने, हे अच्युत, कृपया हमार रथ दुनू सेना के बीच में राख दी, ताकि हम उन लोग के देख सकीलें जे यहाँ लड़े आयल बाड़न।